कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अब एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। ये हाँ, हेलीकॉप्टर में बैठे के अवसर, अभी केदारनाथ जात रहेन, पर साल सावन में गे रहेन, अउ बैठबोच कहि गे रहेन, लेकिन हमर भागे नहीं रिसे, हम केदारनाथ हमला पैदल बलाए रिस। अउ आप नहीं देखो कि शराब के भट्ठी मुसलमान मन लाइन लगा है, जी। या क्रिश्चियन मन लाइन लगा है। जी, जी। जतका भी लाइन लगाने वाला हिंदू छे। हिंदू छे, छत्तीसगढ़िया छे। जी। अब जेन समय में हमन ला मंदिर में होना चाहिए, ते समय में हम भट्ठी में हन, तो हमर इच्छा कहाँ पूर्ण होही? वो तो हमन पतन के ओर जात हन ना। तो आपके हिसाब से छत्तीसगढ़ में पुजारी के ज्ञान के कमी है? पढ़ना कमी है। और हमर गंवई क्षेत्र के पंडित मन के वही है, आठवीं पढ़ लिस, एक कनी अक्षर ज्ञान हो गए, तहन फिर पूजा पाठ में लगा दिन। लइक अब वो आए है, बनारस से आए है, ते तो विश्वविद्यालय में पढ़ के आए है, तो ओकर मंत्र उच्चारण सही है। आदमी लगना चाहिए, श्रोता से ही पुजारी पुरोहित के चलथे। बढ़िया पुजारी के कमी एकर सेती ही कि ओला नॉलेज नहीं है। भाई, हमन अपन काम में अग्रसर नहीं रहबो, दूसरा आके कब्जा करही। भाई, तुम अच्छा पूजा करो, पढ़े लिखे कमी है। एक कनी ब्राह्मण मन ह, वो आठवीं क्लास होई, तहन भाई के अब जजमानी करना है, कहिके निकल जाथे। ओला वेद पुराण के ज्ञाने नहीं है। अब वो आए है, बनारस से आए है, ते तो विश्वविद्यालय में पढ़ के आए है, तो ओकर मंत्र उच्चारण सही है। आदमी लगना चाहिए, श्रोता से ही पुजारी पुरोहित के चलथे। भाई, हम पूजा करवात हन, तेमे और संतुष्टि होना चाहिए। नहीं गए महाराज, ये पूजा विधान अच्छा करवाए, तब तो तोल पुजारी राखी। हम कमजोरी हन, कथा भागवत पढ़त हन, कथा पढ़ देन, और जोन भी दू चार मंत्र याद है, वही में अपन गुजारा चलत है, तो वो पुजारी बने के योग्य है ही नहीं हो। एकर सेती कमजोरी पाए जात हे। अउ विदेश के मन ह बाहर से आके ओमन ह पूजा करत हे। भाई, हमर छत्तीसगढ़ में ब्राह्मण के का कमी, लेकिन एके ठन कमी हे कि ओमन पढ़त नहीं। तो आपके हिसाब से छत्तीसगढ़ में पुजारी के ज्ञान के कमी है? पढ़ना कमी। हम देखत हन, घूमत हन, हाँ, जोन भी चलत रहिसे पूजा पाठ अउ कथा भागवत दो चार हे, कथा के हो गे, ओकर बाद विधान मालूम नहीं, षोडश उपचार करना नहीं है। जी, जी। हाँ, विधान से करना नहीं, ये चीज में का लगना है, दुर्गा पूजा है तो ओमे का लगना है, नहीं गा दुर्गा बैठार दो, गौरी गणेश बैठार दो, हो गया, ऐसा नहीं। जी। भाई अलग जस पूजा, जस देवता तस पूजा, जी। ओकर अलग अलग विधान है। जी। और जीवन भर ये सीखे के, कोई सीख गए हो, परिपूर्ण हो गए हो कहीं तो अधूरा है। जी, जी। हाँ, जतका ज्ञान अर्जन हो जाए, ओला सीखना चाहिए। और हमर गंवई क्षेत्र के पंडित मन के वही है, आठवीं पढ़ लिस, एक कनी अक्षर ज्ञान हो गए, तहन फिर पूजा पाठ में लगा दिन। लइका मन उदे गणेश बैठारे ल जात हैं, जी, जी। और वही में जीवन चलत हे। काकरो घर गृह शांति कर दे, गृह प्रवेश करवा दे, गौरी गणेश में हो गए, ये चीज है, ये चीज है भाई। जानकारी अच्छा हो, जी। वेद पुराण भाई वही में तोला जीना है, तो वेद के अध्ययन कराओ, है नी? जी। शास्त्र का अध्ययन करो, वेद के पाठन हो, मंत्र उच्चारण सही हो, जी। अब विद्यालय जाओ, जी। तब वो सही चीज ह संचालित हो सकथे। भाई, एक मंत्र ला आप सही उच्चारण नहीं कर सको, जी। त पुजारी कहाँ बनही? वो महत्व दूसरा ल मिलही। हाँ भाई, हमीच मन ज्यादा पढ़ लिख डारत हन, तब कैसे करबो भाई? वो महत्व हमी मन नहीं देत हन, छत्तीसगढ़िया मन। जी। हाँ, हिंदी में बोलही शुरू करही, अउ आखिरी में छत्तीसगढ़ी में उतर जाही, त फिर जी। उहिच ला छत्तीसगढ़ी में बोलना थे। जी, जी। कमजोरी हमरे ऊपर है। हम वही सपना देखत हन हमन कि हमन हिंदू मन ज्यादा हन, जी। अउ हमन राज करबो। जी। अब एक तरफ से पतन होते जात हे। हाँ, आप नहीं देखो कि शराब के भट्ठी मुसलमान मन लाइन लगा है, जी। या क्रिश्चियन मन लाइन लगा है। जी, जी। जतका भी लाइन लगाने वाला हिंदू छे। हिंदू छे, छत्तीसगढ़िया छे। जी। अब जेन समय में हमन ला मंदिर में होना चाहिए, ते समय में हम भट्ठी में हन, तो हमर इच्छा कहाँ पूर्ण होही? वो तो हमन पतन के ओर जात हन ना। जी, जी। पहले त्योहार मानन तेमे सादगी रहे। जी। हाँ, घरों घर रोटी पीठा चूरे। जी। कोई ल देख डारे तान बाबू, दू ठन खा ले, कहाँ है? अब वो चीज नहीं है। अब त्योहार अच्छा मानत हस नहीं, तो बने आदमी ते गली ल मत निकाल, वो तो मंद और वो मांसे खुशबू है वहाँ। जी, जी। अब बने आदमी निकलबे तो झगड़े के सिवाय कुछ नहीं। आज जवान लड़का मन ला देखबे, नशा में अतका व्यस्त हो गए, त रात का आए, दिन का आए, ते नहीं जाने। अब 2 बजे रात के गली में निकलहू ना, त 50 झन लइका ला आप रोड में नहीं, तालाब पार में नहीं, पुलिया में पहू। जी, जी। त रात में मन सोथे, त का काम करथे, ये समझ नहीं आए। तो माता पिता मन ला घलोक ध्यान देना चाहिए कि जवान लड़का है, जवान लड़की है, जी। ये कहाँ जात है और रात में का काम है ओकर। जी। भाई, दिन में आप काम करो, जी, जी। कतको कोई ऑफिसर है ऐसे तोला ड्यूटी नहीं दे है कि रात के 2 बजे आप फोन में लगे रहो। जी, जी। तो ये चीज है, तो कहाँ हमन आगे बढ़ सकबो? अउ रात के 2 बजे, 4 बजे तक जगत हे, ते लइका का काम करही, मन मोह के कारण नान नान लइका मन साथ आज दुर्व्यवहार भी होवत हे। जी, अभी हाल के घटना अभी कई ठन न्यूज में आत हे, जी। कई ठन पेपर में सुने ल मिलत हे, नशा में वो का चीज हे, कोन हे, का उम्र हे, एकर कोई लिहाज नहीं हे, जी, जी। अउ गलत काम में अग्रसर हे, तो हमन कहाँ आगे बढ़बो? जी, जी। ये चीज मन ला सब ला ब्रेक लगाना पड़े, अउ हर आदमी ला अपन जिम्मेदारी समझना हे, माता पिता ला समझना हे कि लइका बिगड़त हे कि का हे। अउ ज्यादातर त आजकल फोन के सुविधा, जी, ये फोने आए हे, तब ले सब गड़बड़ हो जात हे। जी, जी। अउ माता पिता ला ध्यान नहीं, वो लइका, नान नान लइका हे, तेला छोड़ के सब भागत हे, तब ये काय चीज हे? भाई, रात दिन कथा सुनत हो, रात दिन प्रवचन होत हे, सब मंदिर द्वारा जात हो, तो वो केवल पूजा करना सफलता नहीं, आचरण में, मन में दया, धर्म नहीं। जी। धर्म का चीज ला कथे? धर्म उही ल कथे कि भाई, माता माता हे, बेटी बेटी हे अउ बहिनी बहिनी। जी, जी। एमे अंतर हे। माता ल जो नजरिया से देखबे, ते नजरिया से दूसरा ल देखे नहीं जाए। जी। अउ जो नजरिया से पत्नी ल देखबे, वो नजरिया से दूसरा ल देखे नहीं जाए। जी। त आजकल तो सब नजरिया बिगड़ गे। जी, जी। कोनो ल कोई भी नजरिया से देख देथे, तो जी। ये चीज ह गलत हे, वही धर्म हे, अउ धर्म के हानि होथे, जी। एकर सेती सब बिगड़त जात। जी, जी। हाँ, हेलीकॉप्टर में बैठे के अवसर, अभी केदारनाथ जात रहेन, पर साल सावन में गे रहेन, हाँ। अउ बैठबोच कहिके गे रहेन, लेकिन हमर भागे नहीं रिहिसे, हम केदारनाथ हमला पैदल बलाए रिहिस। अउ मौसम खराब हो गे तो नहीं चल पाइस। हाँ। हाँ, तो नहीं बैठ पाए हन। अच्छा, जी। अभी भविष्य में बैठ सकत अब भविष्य में भगवान की इच्छा, जी, ओकर जी। जमीन में रहो, जमीन से जुड़े रहो, कहिके ओकर इच्छा है तो हमला उड़ाना नहीं है भाई। जी, जी। लोग लइका मन ला, लड़की हो या लड़का हो, जी। माता पिता के सम्मान करे, गुरु के सम्मान करे, शिक्षा में अच्छा रुचि लें, जी। और पढ़े लिखे सज्ञान हो, नशा से मुक्ति पाए, यही संदेश। सरकार ला वो तो कोई भी पक्ष के रहा है, वो चीज ह तो बंद होबे नहीं करत हे। जी, जी। और ओकरे से ही कर्मचारी मन के सब चलना है। जी, जी। ये चीज सरकार मजबूरी है, ओमे आवक तो है नहीं, कर्जा तो ले लुआ है, अब सब सुनत हन, जी। है नहीं? जी, जी। तो एक काम है संदेश भाई, वो ऑटोमेटिक कोनो नारा लगाना या इसको बंद करो कबे तो ओमे बंद नहीं होय। कई बार वो 2 दिन बर बंद करी और चार ठन अउ खोल दी। खोल दी। हाँ, काबर वो ठेका हो गे। जी, जी। हाँ, ओकर हाथ बात नहीं हो तो ठेका दे डारे। तो ये चीज है कि पीना बंद कर दे आदमी। महाराज जी, कोयला के खदान यहीं है, पूरा संपदा छत्तीसगढ़ में है। जी। सरकार चाहे तो दूसरा चीज से भी बेनिफिट मिल सकत है, कमा सकत है। दारू ही तो एक जरिया नहीं है। जी हाँ, ओकर लिए वही चीज ला कहाथों मैं, हाँ, जी। कि एकाएक कोनो ल दोसर ओपन करना उचित नहीं है। जी। भाई, आप सुधर जाइए, वो विश्व सुधर जाएगा। जी। ये चीज है, हम पीना बंद कर देबो, खरीदे वाला नहीं रही तब। अब छत्तीसगढ़ में तो इतना खरीदने वाला है, जी। है नहीं। अब एक स्थिति अउ ऐसे हो गए है कि शराब 2 दिन बंद कर दो, आधा आदमी निपट जाए। अतका पीने वाला हो गए है, अउ थरथराथे वो, सुत उठ के बोला चाय नहीं चाहिए, शराब चाहिए। जी। तो अतका तक हद से पार हो गए है। जी, जी। तो ये चीज में ध्यान दे, सरकारों ला हम निवेदन करत हन कि ओकर लिए वो कुछ न कुछ रास्ता निकाले या फिर दूसरा चीज में अपन बेनिफिट बनाए। जी। ये चीज तक बात है, जी। है नहीं? जी। भाई, वो चीज में, हर चीज में वो जुड़े हुए हैं। जी। राजनीति से लेकर अपोर का पहुंच है और फिर पैसा भी है। जी, जी। हमन छत्तीसगढ़िया मन थोड़ा कमजोर हन। जी। हमन इहिच करके जानकारी रखे हन, लेकिन वो तो पूरा वहां तक स्टेट लेवल तक पहुंचे हुए हैं। जी। हर चीज में कई ठन ठेका ले चुके हैं, ओकर से जुड़े हुए हैं वो। जी, जी। एकर सेती हमन ला छत्तीसगढ़िया मन ला नहीं मिले। जी। कारण ये है, जी। है नहीं? जी। और हमर करा कोई भेद नहीं है छत्तीसगढ़िया मन करा। जी। हाँ, जहाँ से आही ओला बिल्कुल पनाह देबो, अतिथि देवो भव, ये भाव है हमर ऊपर। जी, जी। तो एकरे सेती हमन हा, है नहीं, पीछे हो जात हन और हमर पहुँच कम है। जी। और वो चीज नहीं है हमर करा जो कर सकन हम। जी, जी। आओ, धर्म काम में आगे बढ़ो और अपन काम है जेकर ऊपर पूरा पूरा ध्यान दो, जी, जी। तब वो चीज में हमन कामयाब होबो। जी। हम दूसरा के भरोसा में, दूसरा के कंधा में बंदूक चलाबो तो नहीं बने। जी, जी। आजकल यही चलत है, जी। दूसरा ल खड़े कर देन, हम महाराज अन त नहीं जान, ऐसे कबो तब थोरे काम चली भाई, हमला जाना पड़ी। जी, जी। तो हमर छत्तीसगढ़िया मन की ही दूसरा ऊपर ज्यादा अग्रसर रथे और दूसरा कंधा में ही बंदूक रख के हमन काम करथन। महाराज जी, इसे काबर होथे कि यहाँ के जो महाराज मन रहिथे, ओमन कथा कहिथे, त ओतना भीड़ देखे ल नहीं मिले, लेकिन जब बाहर के महाराज मन आथे, ते तेकर में भीड़ ज्यादा रहिथे, का कारण होही? वही तो हमन तीर्थ यात्री के महत्व ज्यादा समझथन ना, काशी बनारस। जी। अरे काशी बनारस से आए अतिथि देवो भव, हमर में वो भाव है। जी। हाँ, हमर में वो भाव है, ओकर सेती कोई आदमी के व्यक्ति विशेष नहीं, हम वो कथा बोलत हे, ओकर बात अलग है, लेकिन वो कहाँ से आए हे, एकर महत्व ज्यादा है। जी। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अब एक निमिष सरयू बसे, तुले ना तुलसीदास। ये भाव है हमर में। और वहाँ के निवासी, वहाँ 24 घंटा भगवान के निवास है, वहाँ से कथा बोले ला आथे, ओकर महत्व जादा। ये भाव से भीड़ लगथे। जी, जी। ज्ञान ला नहीं देखन, जहाँ से आए हैं क्षेत्र, वहाँ। हमर श्रद्धा उसने है, हमर छत्तीसगढ़िया मन के ये भाव है। जी।